ଓହୋ ଆରେ ନାଇଁ ରେ ନାତି ଟୋକା ନଟିଆ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ହଉଛନ୍ତି ମଡର୍ଣ୍ଣ ଯୁଗର ସଡନ୍ ଝିଅ। ଇଏ ଯଦି ନାତୁଣୀ ବୋହୂ ହେଇକି ଆସିବ ନା ତତେ ପୁରା ଖୋଳ କରିଦେବେ ରେ। ତମ କଥାବାର୍ତ୍ତା ଠିକ ନାହିଁ। ମୁଁ ଯୋଉଟା ଚଏସ୍ କରିବି ସେଇଟା ହିଁ ଫାଇନାଲ। से कानी उड़ेई देले भूमिकंप होउथब से कला बेणी छाटी देले काल बैशाखी आसीब। से कानी उड़ेई देले भूमिकंप होउथिब से कला बेणी छाटी देले काल बैशाखी आसीब। परिस्थिति असंभाल सब जगार हेलु विफल का भाग्य रे दी चारटा गर्लफ्रेंड नटिया भाग्यटा खोल। ମୁଁ ଦେଖୁଛି ମୋ ଠାରୁ ତମେ ବେଶୀ କୁଲୁକୁଲୁ ହଉଛ ଯେ ମୋ ଉପରେ ମୋର ଯଥେଷ୍ଟ ଭରସା ଅଛି। ତମେ କୁହ ତମକୁ କେମିତିକା ନାତୁଣୀ ବୋହୂ ଦରକାର? रूप ହେଇଥିବ ଲାବଣ୍ୟବତୀ ଗୁଣରେ ଲାଜୁକି ମୌନାବତୀ ଏମିତି ଯଦି ମିଳିବ ସାଥୀ ସବୁ ରାତି ହବ ଚାନ୍ଦିନୀ ରାତି। ରୂପ ହେଇଥିବ ଲାବଣ୍ୟବତୀ ଗୁଣରେ ଲାଜୁକି ମୌନାବତୀ। किशोरु जौवन इए भारी दुर्दिन झील पछरे गोड़े गोड़े पाठ घर खोलुन। अधे कले भाई तोते अधे कले सांग गर्लफ्रेंड अभाव उड़ीगला रंग। निधि बुढ़ा बाड़ी पटे पड़ी विचार ए झील को नटिया सांगे बाघर कर। निधि बुढ़ा बाड़ी पटे पड़ी विचार ए झील को नटिया सांगे बाघर कर। लगुची चोखा सुंदरी मार्का सुरेई परिता बड़ी स्ट्रक्चर। तमे भाव ना मु भावी मो पे खोजो ना तुम पे मो पे केमितिया झियो दरकार कहलो? रूप ହେଇଥିବ ଲାବଣ୍ୟବତୀ ଗୁଣରେ ଲାଜୁକି ମୌନାବତୀ ଏମିତି ଯଦି ମିଳିବ ସାଥୀ ସବୁ ରାତି ହବ ଚାନ୍ଦିନୀ ରାତି। ରୂପ ହେଇଥିବ ଲାବଣ୍ୟବତୀ ଗୁଣରେ ଲାଜୁକି ମୌନାବତୀ। ବୁଝିଲୁ ନାତିଆ? सुंदरी झील को कहानी क्या पाखे कहबुनी उपरे उपरे चिकन कथा भितर झीए देवे हाणी। तू गलु बोका तोते देले धोखा हताशिया गलु तू गलु फंपा। अनानी पंचायत सारा पुणी घूरी पड़िलाणी नटियार बाहर आसी फिटी तो गलाणी। सारा पुणी घूरी पड़िलाणी नटियार बाहर आसी फिटी तो गलाणी। से प्रजापति तोर कावती हसमुखी सीए सुंदरी झीलटी। सब बेकार झील सब भंपा मु जाउची मंगल ग्रह को पळेबी।
ଓହୋ ଏଇଠି ମିଳିବ ରେ ରୂପ ହେଇଥିବ ଲାବଣ୍ୟବତୀ ଗୁଣରେ ଲାଜୁକି ମୌନାବତୀ ଏମିତି ଯଦି ମିଳିବ ସାଥୀ ସବୁ ରାତି ହବ ଚାନ୍ଦିନୀ ରାତି ବୁଝିଲୁ ନାତି ଟୋକା ନଟିଆ ଇଆଡୁ ଛାଡୁ କଥା କରିବୁ ନା ମାରିକି ତ ଗାଲୁକୁ ଫଟେଇ ଦେବି ଜମା ଭୁଲିବନି ରେ ଭୁଲ